जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव आप मन के अपन सीजी ब्लॉगर मीता। कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने हो। त संगवारी हो, आज हे 10 मार्च अउ मोर बड़े बेटा अनुराग के आज हरे बर्थडे संगवारी हो। त आज के ब्लॉग सुपर डुपर होने वाला है, बर्थडे स्पेशल ब्लॉग होने वाला है संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में आखिरी तक पूरा बने रहू। त चलो आज के ब्लॉग वीडियो ला शुरू करथन संगवारी हो। देख सकथव बर्थडे बॉय एती कइसे नाचत हे, भागत हे। त अभी घड़ी म बजत हे 7 संगवारी हो। हमन अब 4-5 बजे से भिड़े हन खाना पीना बनाए बर। त खाना पीना के तैयारी करत हन संगवारी हो। देख सकथव पूरा डेकोरेशन कर चुके हन घर के। अब अभी खाना पीना बनावत हन सब्बो झन बर, पूरा घर के पूरा फैमिली मेंबर बर खाना बनावत हन संगवारी हो। ए तरफ बनात हन पत्ता गोभी बंदी भाजी, ए तरफ दाल, पूड़ी अउ भजिया संगवारी हो। अउ देख सकथव संगवारी हो, हमर रोटी पीठा के तैयारी करत हन। अउ एती मोर छोटे बाबू ह उठ गे, अंशु ह, अउ रोवत हे मम्मी पापा कहिके। अउ ए डहार देख सकथव मैं अभी खाना पीना के तैयारी करत हूँ, त से मैं ह चुप करा लेथव संगवारी हो। ओकर बाद फिर चलो आगू फोन लगाओ बेटा, पापा करा दादू, ले चुप, चुप। पूरा फुग्गा मन ह ओसक ओसक के हे, होवत हे, 4 बजे के बंधाए हे। पूड़ी खाबे बेटा, पूड़ी भजिया तोर बर बनावत हव। का खाबे? नहीं खात बेटा। देख सकथव, ए डहार बनावत हन बंदी भाजी, एती दाल, पूड़ी बनाबो, भजिया, भजिया के लिए सान डरिन पिसान। एती लइका मन पूड़ी ल बेलन लगही। का खा लेन बेटा, चना ल खा लेन दादू। त भैया बर्थडे केक काटबो। हाँ, कैंडी खाबे बेटा? पूड़ी रोटी रांधत हन संगवारी हो, सब लोग लइका मन बैठे। अरे हीरो। संगवारी हो, ये हरे मोर बेटा अनुराग, कइसे दिखत हे मस्त, मम्मी बेटा मैचिंग मैचिंग पीला पीला ना बेटा। मोरा पूरा एकदम मोरे साइज के हो गे बेटा, त हे दे मोर कंधा आ, ऊपर हो जा, ऊपर हो जा। ले चला बर्थडे केक काटबो संगवारी हो, त चला चलथन बर्थडे के केक ला काटे बर। सिस्टम। का सिस्टम रे? त चला संगवारी हो, बर्थडे केक ला जात हन काटे बर, बर्थडे सेलिब्रेट करे बर। पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अरे जाना देख के आना, दौड़, 9 बज जथे। अनु मेर खड़ा हो, फोटो खींचबो बेटा। या, ए। ओहो। ओती जा। अरे हीरो, अरे हीरो, अरे हीरो, अरे हीरो। देख अंशु कितना मस्त फोटो खिंचवाता है। ओ, तो पोज देवा तो। एकदम अंधेला अंधेला आवत हे। वो वाला लाइट ला लाना। ये तो एकदम अंधेला अंधेला आवत हे। तो देख सकते हो संगवारी हो, मैं हो चुकी हूँ रेडी। अब अभी जाबो हमन ह केक काटे बर, पर दादी के इंतजार करत हन। पूरा खाना पीना हो गया कंप्लीट। एक खड़िया भात, दाल। कल से लाए, कल से चोरा चोरा पूरा केक ला खावत हे। पूरा एक कट डरे हे, पूरा एक डहर ला पूरा खा डरे हे। इया फ्रिज ला खोल खोल के तै खा सब केक ला। हैं? कैसे? ऐसे नहीं बना दे, ऐसे बनाना, ऐसे। मैं कुछ नहीं करा था। ए देख, तुमन अंदर में फोटो खींचत रहे हो, मैं बाहर से खींचे हूँ, देखिए। ये देख, तुमन अंदर में खींचत हो। इसको क्या लगता है? मुझे अगर आदमी की पहचान होती तो मैं तुमसे शादी करती? हाँ? बता रहा हूँ। अबे स्पीड बढ़ा बे। खिंचा ले, खिंचा ले, फोटो खिंचा बेटा बढ़िया से। ले चल धर केक ला। हाँ, आराम से, आराम से। चल, आराम से ले भाई, हड़बड़ी नहीं हो। चल, चल ना, पकड़ के लेग ना बेटा, आराम से, आराम से, आराम से। देख के लेग भाई, फिर झकर झकर कर सकता है। निकाल, पानी हटा। पूरा खाड़ रहे हैं एकदम, ये कर करके निकाल निकाल के। अउ देख सकथव संगवारी हो, फाइनली हमन सब झन हो गे हन रेडी। अब एकर बर्थडे केक के कटिंग के कार्यक्रम होही संगवारी हो। त पूरा ब्लॉग हे जबर, बहुत कुछ अउ देखाबो आगे आप मन ला। त पूरा ब्लॉग वीडियो में आखिरी तक बने रहू। त देख सकथव मोर बेटा कतना सुग्घर स्मार्ट दिखत हे। कइसे लगत हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा में अइसने वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मिता ला झटकुन सब्सक्राइब करव अउ बेल नोटिफिकेशन ला घलो दबा देवा संगवारी हो। त अभी थोड़ा बहुत फोटो वोटो खींचत हन, सबो झन वीडियो बनावत हन, सबो झन के जो है संगवारी हो फोटो ले हन। अउ आखिरी में का का करे हन सब ला बताबो, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, जब मैं वीडियो बनाथंव त सुग्घर बनाथंव, प्रोफेशनल टाइप के, अउ घर के अउ दूसरा मन कैमरा ल पकड़थे त तिरछा आड़ा वाड़ा पता नहीं कैसे कर पूरा वीडियो हे। त करू संगवारी हो, चलो पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू, वो बहुत भी बहुत स्पेशल होने वाला है आगे संगवारी हो। अनु, देख तो बेटा, जी ला। तो गौखन खोल धले सर, तो दादा ल खिलाना केक। लाने ततके बेर के बाद धरत रही, उन्हें खोलत रही। अंशु, गिफ्ट खोलो, खोलो गिफ्ट। अमेजिंग। खोलो गिफ्ट। और जय कौन करही? जय, सबके जय। मस्त, मस्त। और चाचा के, भैया मन के। मम्मी पापा के, भैया मन के, बुआ के। खुश रह बेटा, बड़े जात बाड़ा, बड़ा अक्कल बुद्धि आवय। तो चाचा मन के घलो पर, भैया के, चाचा के, तो चाचा के, ओकर, परतुस के, ओकर रे। अउ तोर दोस्त सन हाथ मिला, thank you का, पापा दे झंडा लेबे। अभी मत निकाल। अउ तोर दोस्त मन सन फोटो खिंचा, चल। आजा दीप्ति, हे फोटो खिंचा। रुक ना, पहले केक तो सब रहे कर दे। दिहिस तो आराम से भी। अरे केक ला तो उसे कर दे। जाओ केक खिलावा दे। चल, होती है वो। खवावा वो काट के खवावा। खवावा। ओती खड़ा हो बेटा। केक खवा, फोटो खिंचवा मस्त बढ़िया। चला दी पिया खवा। एती मुंह करके ऐसे खड़ा हो, हाँ, ऐसे। फोटो खिंचवा ले। हैप्पी बर्थडे अनुराग। Thank you बा। बने का फोटो खींच ले भाई। जा पोंछ के हाथ धो के आ जा। अब चल, मैं कटिंग करके मोला देवत हूँ। मैं कब खाऊँ, मम्मा? खवा ना बेटा, दादा ला रे, दादा ला, चाचा ला। अरे चाचा खवा, जा। अउ खवा, सब्बो झन ला खवा जा। दे, मैं काट काट। हीरो टाइप दिख रहा है। त संगवारी हो, केक कटिंग के कार्यक्रम ह पूरा होगे। अब ये डहर हमन सबो झन फोटो खिंचवावत हन, मस्त बढ़िया सबो झन पोज दे दे के। अउ संगवारी हो, बलून ला फोड़े के बेरा संगवारी हो, हमन ह वीडियो ला शूट नहीं कर सके हन, लइका मन ह मोबाइल ला नहीं पकड़े रहिस, सबो झन गुब्बारा ल फोड़े में लग गे रहिस हे, त बहुत मजा आए रहिस हे। अउ जो पिछला वाला बर्थडे रहिस, ओमा शूट करे रहे हन, गुब्बारा मन ला फोड़े रहेन त, लेकिन ये बार मिस कर देन संगवारी हो, छोड़ देन, नहीं करेन, लइका मन नहीं करिस हे शूट। त चलो आगे अउ वीडियो में बने रहो। अभी खाना पीना सबो झन खाबो संगवारी हो। अउ जो अभी जो हमन जो वीडियो शूट करत हन संगवारी हो, ओला दू तीन झन कैमरा मैन पकड़े हे। अउ देख सकत हव, ये डहर अभी सब झन बर मैं खाना निकालत हूँ, खाना परोसत हूँ, त सबो झन बर एके साथ आज खाना बना हन संगवारी हो। देख सकत हव, लोग लइका मन घलो हवय अउ घर के पूरा सदस्य है। त एमा पूरा सहयोग करिस हे मोर ननंद दीपा ह संगवारी हो, काबर कि मोर कमर दर्द करथे अउ मैं जादा काम बूता घलो नहीं कर सकंव। एक कनी काम बूता करथंव, तहन कमर दर्द ह शुरू हो जथे संगवारी हो, ओकर सेती ओकरे मदद ले हंव, सब कुछ करन लगिस, हमन दोनों झन मिलके करे हन। त कुछ इस प्रकार से आज के हमर काम ह कंप्लीट होइस हे संगवारी हो। त चलो संगवारी, ऐसे आज के हमारी वीडियो वीडियो में के लिए जय, मस्त रहो अउ अवइया वीडियो के इंतजार जरूर करहू संगवारी हो। मस्त मस्त वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब झटकुन करो।